हम मन में सोचत रहनी कि शादी करब त दूगो करब, एगो लड़ी त एगो प्यार करी। बाकी आज रात में सपना देखनी है कि एगो धइले बिया त एगो मारतिया। लोग के बात सुन सुन के हम इतना परेशान हो गइल बानी कि अगर हमके देख के कुत्ता भी भौंकता तो लागता कि साला हमके कुछ समझावता। आजकल के लइका पैंट संभारे के उम्र में गर्लफ्रेंड संभारत तरन स। एगो हमनी के समय रहे कि दिन भर टैर नचवला से फुर्सत ना मिले। ज्यादा उछल कूद मचैला के तांडव कइला के कोनो फायदा नइखे। साल बदलल बा, कैलेंडर बदली, कैलेंडर के टांगे वाली कांटी उहे रही। आज भोरे एगो फोन आइला, उन्हें से एगो लड़की बोललस या आई लव यू डार्लिंग। हम जो सही उठ के नाचे के सोचनी है तले उन्हें से आवाज आइल है कि इस कॉलर ट्यून को अपना बनाने के लिए 2 दबाएं। हमार दिल तो टूट के एकदम चकनाचूर हो गइल है। आप सभी को नए साल की ढेर सारी शुभकामनाएं। आज दिन में अपने पत्नी से कम 10 से 15 बार हैप्पी न्यू ईयर बोलिए, क्योंकि पत्नी है एक ऐसी प्राणी है जो चाहेगी तो आप साल भर खुश रह सकेंगे।